जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ के भिलाई म नर्सिंग होम एक्ट टीम के बड़े कार्रवाई, लाइसेंस रद्द होए के बाद घलो चलत रहिस अस्पताल, तीन हॉस्पिटल म लगाए गइस जुर्माना। भूटान के किंग जिग्मे वांगचुक दिल्ली म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अउ पीएम मोदी ले करही मुलाकात। मुंबई म आज महावीर जयंती के कारण आज बंद रही शेयर बाजार। हरियाणा म स्वास्थ्य कर्मी मन बर मास्क पहनना अनिवार्य होइस। दिल्ली एनसीआर म फेर बदलिस मौसम के मिजाज, तेज बारिश ले तापमान म गिरावट। ट्विटर ह बदलिस अपन लोगो, ब्लू बर्ड के जगह नजर आइस डॉगी। बंगाल के हुगली के रिसरा म फेर पथराव, ट्रेन के संचालन रोके गइस। केरल के इंडियन मैरीटाइम यूनिवर्सिटी के पास लगिस आग, नेवी के जवान ह 2 घंटा म पाइस काबू। महाराष्ट्र चीनी मिल केस म पुणे म एनसीपी नेता हसन मुशरिफ के करीबी के ठिकाना म ईडी के रेड पड़िस। आईपीएल म दिल्ली कैपिटल्स गुजरात टाइटंस के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।